थोड़ी। हाँ पंत जी, वो सेठ उठूं रवाना आपरी नगरी छोड़ दी। हाँ। तो नगरी रो नाम पंपासर। हाँ। तो पंपासर रो नाम ले जठे ऊभो मत रेजी। 12 साल रो देवटो दे दियो। होवे। तो वो चालतो रियो, हालतो रियो, बुओ गयो, बुओ गयो, धके आगे गयो है। होवे। वो आगे गयो जो धके खंडवन नगरी आई। हाँ। खंडवन नगरी आई, जणो खंडवन नगरी रो नाम क्यों पड़ियो कि उण खंडवन नगरी क्यों हुई? हाँ। कि उठे नाग रहता। हाँ। उठे नाग रहता जो, पण नागों रे नागणियों बसियों ही बे लड़की होन बारे आवती, उण वावड़ी रे माथे खेलण ने बीजी ने आवती। हाँ। तो उण गांव रो राजा हो। हाँ। तो राजा कोई हिकार माथे गयो, आवते उण देखी, बे नाग री कन्या हुआ जो बिने वावड़ी माथे बैठी। हाँ भाई। तो एक दूजे रूप री स्वरूप आले वाली। तो राजा रे हाथे संतरी मंत्री हा। हाँ। तो वे कन्याओं देखी, राजा ने जान बात करी कि वावड़ी रे ऊपर कन्याओं बैठी हात आठ। ओहो। ए नाग कन्याओं है। हाँ। तो राजा विचार कीनो नाग कन्याओं के लावां री नी। हाँ। तो बन में के अंशाधारी नाग वे, नागणियों वे, तो बे जो बने लावो तो बे अपने घरे न्याल कर दे अपने। हाँ भाई। ओवा भाई बोए एकदम बे माथे गया संतरी मंत्री जो नाग कन्या दे बन वावड़ी रे मो उतरणो तो बोरे हारियो कोनी। एन बन अपहरण करन पकड़न लेन रवाना हो गया। हवे। तो हात कन्याओं ने लेन रवाना हो गया, बे तो आप गया आपरा नगरी में। ओहो। एन कन्याओं पासी नी आई जणो बे दो बोन टेम हो। हाँ। भाई दिन रा 12 आवती, 12-1 बजियो। हवे। तो 4 बजे जड़े पासी है जो बे आप उठों रवाना होती जो आप नागलोक पास जाती हुई। हवे। नागलोक में 4 बजे नी पहुंची जणो पोरा जान फरियाद कीनी। हाँ। नाग राजा ने कहा, साहब, बे कन्या आई कोनी, बाहर घूमने वास्ते गई। तो नाग बाहर आयो, बाहर आयो जो तो उठे पग पड़िया। हवे। एन उठे बे छह सात बेटियों हुई, एक ही उठे नी। ओहो। जणो नाग मनुष्य रूप में हो, एन राजा री नगरी पहुंच्यो। हवे। राजा री नगरी जान राजा ने कहे, राजा के हाँ। आप ऊंधो काम कर लियो। हवे। नाग पुत्री हुई मारी जो कोट बिने बावड़ी माथे आप अपहरण करन लिया है। हवे। मारी पासी दे दो। ओहो। राजा कहे कि सो थारे वे जकी कर ले। मूं अठे पासी नी दूं। हवे। तो आपस में युद्ध हालियो, युद्ध हालियो, नागों युद्ध कीनो, हम नाग री फौज बणी। तो नाग रे उठे पानी पीवणे बावड़ी ही कुआ, जणा में पानी में जहर मिलान खारो कर दियो। हवे। एन युद्ध रे मो उण राजा ने परास कर दियो। ओहो। राजा ने उणमें हरा। हवे। नगरी वा खंडवन नगरी जीत ली। तो उणने मो जो भागन गयो, जको तो भागन गयो जका जिंदा रह गया। राजा रे होमे उणने नाग रे होमे बड़िया जका है खत्म हो गया। तो महल, मालिया, बीजा, तीजा, हैंग घणा ही पड़िया। हवे। पण मनुष्य रो मुंह देखणे ही नी। ओहो। तो खंडवन नगरी जान पहुंच्यो, हमें उंडे जान बैठा जो तो वो सन्नाट करे हूनो। तो बारे कोई सराय जूनी मोंड में कोई घा फू उगड़ो जान बैठा। हवे। सेठ के घंटे भर बैठो रियो। ओहो। तो बण नाग री साब हेटी मेल दी। कुत्ते ने हेठ कह्यो के जा रे भाई, नगरी रे मो कोई मनुष्य बीजो कोई तीजो कोई मिले जो ना। ओहो। कुत्ते विचार कियो और मिनी बोली। मिनी कह्यो के ओ हेर में फरणो करणो है तो आ है खबर हूँ ले आऊँ के। यूं कहा कि हूँ तो छोटी मोटी बारी में जान फरना हो री। आ उठो मनी निकल रवाने होण ढूकी। नाग सावड़ी रे मां बोलियो कि बूझ्यो कि ए भगवान, उणने भगवान कह्यो उणने सेठ ने। हाँ भाई। ए म्हारा भगवान, म्हारा माथो थूं आगो ले के थूं मनी कठी नी मेलणी। हाँ भाई। बिने माथो साब आगी दीनी, बो नाग बारे आयो, बारे आन कह्यो, हूँ डरजो मती, मूं नाग हूँ। हाँ भाई। मूं जो अंशाधारी हूँ, मनुष्य रूप कर सकूँ। उण है जो नाग उणो साबड़ी रो डगागो लियो, जण जो नाग है जो मनुष्य रूप धारियो। मनुष्य रूप धारियो नाग। हाँ भाई। नाग मनुष्य रूप धार परो बोलियो, ए हेठ म्हारा भगवान। हाँ भाई। आ है जो खंडबंद नगरी है। ओहो। आ नागों रे जीतोड़ी है। हवे। अन अणमें कोई मनुष्य रो मातर ही रहे नहीं। आहा। उठे जावण रो काम है को नहीं। अन अठे रात री टाइम में नागों रो पोरो लागे। हवे। अन अठो आज रवाना हो जाओ। ओहो। हमें उठो रवाना हो गया। अन नाग पासो मनुष्य रूप धारण बात करन पासो नाग बण गयो। हवे। अन जान साबड़ी में बैठ गयो। हाँ। पण साब माथे ऊंसा ली। हवे। कुत्ते ने लारे खोस लियो। ने मनी ने खाक में ली री। हवे। रवाना हो गयो। गयो। तो आगे गयो है। हाँ। फिरतो गिरतो, फिरतो गिरतो, दिन रो हालियो, रात रो हालियो, फिरतो फिरतो थके गया जो तो कोई एक भाकर आयो। हाँ। भाकर आयो अन उठे पाणी री व्यवस्था हुई, तो छोटो थोड़ो थोड़ो यूं साबल पड़ी पाणी री भाकर री खुड़िया में। तो उठूं वो पाणी आपरे कने कोई देवड़ी बीजी उठूं पाणी लियो। ओहो। उठे फल फ्रूट मिलिया। ओए। तो उठे खान पान कियो। नाग ने ही कह्यो, भाई थारे ये जो नाग ने कह्यो, थारे ही कोई खान पान करनो हो, थूं ही कर ले। तो नाग ही आपरे वो अठी अठी फरिया। तो आपरे खान पान कीनो, बो हो गयो। हवे। वो सेठ हूतो है। हवे। जण टेम रे मो उण नगरी राजा ने वो सेठ रात रा पोरे माथे बे नाग आवता। हवे। बो ने ठा पड़्यो भाई अठे कोई मनुष्य कुण आयो रे, कोई नगरी में नी बड़ जावे कठी। ओहो। तो 10-12 कोस हेठी हो। अन रात री टेम में नाग वणन आयो उठे। ओहो। वो नाग वणन उठे आयो ज्यों तो डसने वास्ते आवे। डसने वास्ते वो नाग आयो। जण टेम रे में वो नाग आपरे जगह कोई खाणो देणो करने गयोड़ो। अब मिनी पाड़ बैठी। ओहो। तो वो नाग आयो जण देखियो मिनी, भाई नाग तो गयो जको तो है कोई। आहा। आ मिनी भोले एक दिन ठाल बैठी, लारों रे नाग रो पूंछ पकड़ लियो। ओए। नाग रो पूंछ पकड़ियो, नाग पूंछ तरणो खड़ो होयो। ओहो। जेड़े ने बण नाग ने ठा पड़ियो, वो जको हेठ रे हावड़ी रहतो। हवे। बण नाग ने ठा पड़ियो, बोई नाग आयो। बोई नाग आयो और पूछ्यो, भाई, थूं की कर आयो? हवे। तो के साहब, मूं तो आयो अठे, ओ थारे आदमी है ना, अठे जो, अठे क्यों आयो? हवे। तो वो तो मारो भगवान है। ओहो। वो तो मारो भगवान है। कुत्ते के मारो ही भगवान है। हवे। मिनी के मारो ही भगवान है। इयां क्या? हवे। अन्ना थारे जो होश करणो कोई नहीं। ओहो। बण नाग तो पासो गयो। हमें हवार परगाला बेगा उठो वो कुलदातन कर यार रवाने। हवे। हालतो, हालतो, हालतो। आहो। भले गया धके। अरे। हाँ, फिरतो, फिरतो धके गया, हमें उठे जान एक वड़ आयो। ओहो। तावड़ो तप गयो। रात रा हालियो, 10 कोस हालियो। तो तावड़ो तपियो, उठे गया है, ज्यों तो जान वड़ री सी हेठा बैठा है। पाणी बीजो पियो। हवे। एन बण नाग ने ठा पड़ियो। ओहो। तो नाग री बम्बी आई। नाग री बम्बी आई, नाग ने ठा पड़ियो, बम्बी आई, नाग उण सेठ ने कह्यो। हवे। कि हेठ मने बाहर काढो। हेठ बाहर काढियो। हेठ ने राजना कीनी। हवे। के सेठो, थे तो म्हारा भगवान हो, 12 साल तक हूँ थाने छोड़ कठे जाऊँ नी। हूँ थारे हाथे रहूँ। हवे। आ है म्हारे नागों री बम्बी। हवे। 1 घंटो मने मोजल दो। हवे। छुट्टी दरावो तो म्हारे परिवार रे अठे बम्बी है जो अठे पताल में। 1 घंटे हूँ पताल में जान म्हारे परिवार ने मिलन पाछो आऊँ। ओहो। तो हेठ कहे, भाई भले ही जावे नी। म्हारे तो है जो थारे बम्बी वे थारे घरे जाणो भले ही जा। हवे। मने तो 12 साल रो बनवास है, मूं तो 12 साल कठी जा नी सकूं, मने तो अठे ही फरणो है। ओ भाई, वो नाग पासो रूप पलटा, नाग रूप में हो। हवे। एन उठे ही बम्बी से बम्बी में उतरियो, आगे गयो, पताल लोक में गयो परो। उठे गयो तो वो राजा, राजा हो। तो नाग लोक में गयो, हैंग उने जो परिवार बीजो मिलियो वने। हवे। तो मंत्री संतरी हैंग मिलिया। एन उण कह्यो रे थे आज महीनो 2 महीना होया है। एन थे गया पासा ही कोई गया दूरी। हवे। जरा नाग कह्यो, मूं तो पासो महीनो 2 महीनो को कदे नी आवतो ही कहूँ टा। हवे। मने तो सपेरे मने नसायो। हवे। पूंगी बजाई। मूं तो सपेरे मने पकड़ लियो। हवे। एक सेठ मने सपेरे ने रुपया देन खरीद लियो। म्हारे कारण सेठ ने 12 साल रो वनवास हो गयो। तो पण सेठ रे हाथे मूं तो वो मिलने वास्ते आयो, जठे सेठ जाई, जठे मूं हेठ रे भेळो ही जाऊं। हूँ तो 1 घंटे री छुट्टी लेने आयो। 1 घंटे री छुट्टी लेने आयो हूँ तो। जणो नागण बोली, तो के वण हेठ रे जाणो कई जगह? जणो हेठ कहे, जाणो करणो तो वो वनवास में आयोड़ो है, जो कठे जाणो वो मने ठा नी। ओ वाह भाई, 1 घंटो बुरी जेज रही ने मैं उनके भाई जेज घंटो तो होगी, हूँ तो जाऊँ पासो। ओहो। तो भाई उठे वे मंत्री है, उण नाग रा संतरी है, उण नाग रा जो फौजी है, नाग री नागण है, हैंग कह रे, एड़ो थारे भगवान है, थे पासा उणने कारण जाओ तो म्हे हाल दर्शन करो उणने। हमें वो नाग धके आयो पाछो। हवे। बम्बी मूं नाग पाछो आयो अन हेठ ने कहे, हेठो के। अरे। मूं तो आय गयो। हाँ। आप डरजो मती। हवे। म्हारे हाथे लारे जो म्हारे कोई मंत्री है, संतरी है, कोई म्हारा बेटा है, पोता है, बेटियों है, हैंग आपने मिलने वास्ते आवे। हाँ। हुआ भाई, जड़े न वो निकलिया जाओ तो वो नाग रा नाग में बारे आवे। ओहो। बारे आया, बारे आन वो सेठ विचार कीनो, आ केड़ो डफो होयो। एक गियो कतरा लायो है। ओ भाई बारे आवते है, मनुष्य रूप धार दियो। हवे। मनुष्य रूप धार, मनुष्य रूप में आने उन्हें प्रणाम कीना हेठ ने। एन बा नागण बोली। हवे। हेठ हो गया। म्हारे पति देव रा थे भगवान हो। हाँ। आप सपेरे कनो आप खरीद आप लिया और जे बसाई। हवे। आप जाणो हदूरी। आप रे धके जाणो हदूरी है। हवे। तो पंजी के जाणो हदूरी है, जिण टेम रे में उण कहे सा, म्हारे तो भाई 12 साल बितोणा है। हवे। म्हारे तो कठी जाणो नी। हवे, अठी रह जाओ। तो के कठी नी जाणो, नागलोक में हाल जाओ। हवे। वा भाई बे नाग नागणियों, बे संतरी मंत्री हैंग मनुष्य रूप में धके एक भाकरी आई। ओहो। उठूं हुया रवाने। ओहो। रवाना हुया, भाकरी आई। हाँ। बम्बी वो नागण पासी गी मो, मो जान मणि लाई। हाँ। भाकरी विस में उठे बावड़ी खोदोड़ी। एन बण बावड़ी रे मां पाणी है। हवे। एन दन दन उठ बैठा रिया। ओहो। दन बदियो, नागण मणि लेन आई बारे। हवे। लान बावड़ी रे माथे मणि मेली जो तो मैं उठूं यो धके पाणी रो स्टार्ट वो पगुतिया देवण ढूका, पाणी दी मागा। ओहो। हमें वो हेठ, हवे। वो कुत्तो, बा मिन्नी, हवे। वो नाग, ओहो। नाग रे मंत्री संतरी, हाँ। बा नागण, हैंग अड़ा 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 दे पताल लोक में। वाह भाई, पताल लोक में गया परा है। हाँ। अन उठे जान देखे तो नाग रे तो कई उठे तो राजधानी। हाँ, हाँ। अन उठे जान नाग जान राजा हेठ ने कह्यो है, ए हेठ, आप थे जठे मने लेन आया, हाँ। आ म्हारी तो नगरी है। मूं तो एड़ो कोई बाहर भ्रमण करने, हाँ, नाग रूप में गयो, मने सपेरे पकड़ लियो। हाँ, हाँ। सपेरे बहकावे में, सपेरे मने उठे नसायो, म्हारे मगन हो गयो बाप। आप पूंगी बजाई, हाँ, हाँ। ए बिने माथे गाणो गायो, बिन में हूँ नाच्यो, मने सपेरे मने पकड़ लियो। हवे। एन आप मने जेड़ो मने छोड़ान लायो रो, ओ म्हारी राजधानी है। हवे। अठे जो थारे फलाणी जगह बाग रे मो, उठे फल फ्रूट घणाई, एन ए थारे उठे म्हारी नाग कन्या उठे आई। हवे। एन आपरे व्यवस्था करी, एन और आपरे मिनी रे, कुत्ते रे, सब रे दूध, पानी, थोरे रोटी, बाटी, थोरे खाणो, दोणो, जठे थोरे जो मन मांगे चीज खाणी। थोरे कोई व्यवस्था री कमी नी आवे। हाँ। तो उण नाग लोक रे में उन्ने कमरो दियो परो है, उन्ने व्यवस्था पानी री, बीजी रोटी, आवणी जावणी सब कर दी। हाँ। आ हेठ अठे हेठ कुत्तो मिनी उठे ही रहे। इयों करतो करतो कई दिन व्यतीत हो गया। तो वे नागणियों, नागों रे लड़कियों बे उठे आवे, उण हेठ री कपड़ा बिजाई धोवे, एन उठे रोटी पानी री व्यवस्था करे। हाँ। एक दिन बैठा बैठा नाग कन्या री, बनी नाग री कन्या ही एक लड़की ही, उन्ने जको नाग पकड़ियो न हेठ, खरीदियो न। हाँ। बनी लड़की, राजा री लड़की बाई है जको, बन नागों री लड़कियों भेळी भेळी आई उठे। उठे आई बन्ने देखियो हेठ ने। ओए। हेठ ने देखियो, उन देखियो भी हेठ तो बस मरतू लोक रे मो रहवे। एन एड़ा बड़ा बड़ा उणियारा रा बड़ा बड़ा खूबसूरत मिनख वे। हवे। देख देख आन बाई गी परी। इयों करतो करतो 12 साल पूरा होने ढुकाए। एन बन हेठ ने उन नाग राजा हेठ ने बुलायो संभा में। हवे। हेठ ने संभा में बुलायो है। हाँ। एन हेठ ने कह्यो कि हेठो, कह्यो, बोलो सा, आपरे 12 साल पूरा होने आया, मैं तो 5-7 दिन ओसा है। 12 साल पूरा होने आया है। हाँ। एन 12 साल पूरा होने आया, जिन में आपरे धन, माल, हीरा, पन्ना, मोती, मोणक, जकी वस्तु आपरी जो सहीजे, हाँ। जकी वस्तु आप जो मन मुंडे रे मोंगी ले सको। हाँ। मन नाग कह्यो उन हेठ ने। एन 12 साल पूरा वे, एन आप अठे रहणा चाहो, तो अठे रो राखो होरा, हाँ। एन आप पासा पंपासर नगरी जाणा चाहो, तो आपने जो छुट्टी है। हाँ। वाह भाई, हमें बन हेठ विचार कियो है। हाँ। हेठ विचार कीनो भाई, कहूँ मांगो? ओहो। पिताजी तो राजी धन माल हूँ, पइया टके हूँ राजी पिताजी तो। पिताजी राजी रुपयों हूँ वे। तो कहूँ मांगो, माणक मोती मांगो, हीरा पन्ना कहूँ मांगो? हाँ। यूं करतो विचार करतो करतो उनके साहब मैं मांगू, बसंत मांगू के। हाँ भाई। तो के हेठ ने के तू मांगे कोई दे दूं। ओहो। तो के राजा के नागदेव, हाँ भाई। मने बसंत दे दो के। ओहो। तो के वो तो बसंत दे दिए। हाँ भाई, लो बसंत। ओ भाई बसंत दिया उठे गया। वे नाग कन्याओं की उठे। हाँ। नाग कन्याओं जान बात कीनी हेठ ने के थे बसंत मोंगिया तो है, पण मोंग जो नाग री बेटी। ओहो। नाग री बेटी थोने जो हेठो थोने जो नाग री बेटी थोने परणा दे, बख्शीश कर दे। तो नाग री बेटी बने कने जो बा हीरा, पन्ना, माणक, मोती थोरे सही जदी चीज तैयार कर दे। आहा। एन हीरा पन्ना थे लेन जाओ, थोरे तो ले जाओ, जो कोई ले जाओ। हाँ भाई। एन नाग कन्या मांग लीजो। वाह भाई। हाँ भाई। जण उठे 12 साल पूरा होया है। हाँ। बीजोड़े दिन गयो है हेठ उठे। हाँ। हमें उण नाग राजा कह्यो। हाँ भाई। लो भाई हेठो, आपरे म्हारा वसन दियोड़ा, थारो मांगणो जो कोई ले लो। वाह भाई, वण हेठ जो नाग राजा ने कह्यो, राजा कह्यो, जो मने देणो ही चावो, तो आपरी बेटी मने परणा दो। हाँ भाई। एक आपरी बेटी परणा दो मने। नाग बोल्यो, रे थे म्हारा भगवान हो, हाँ भाई। हूँ तो ना नहीं दे सकूँ, वसन मैं दे दिया। ओहो। थारे जको एक तो आगे परणोड़ा हो, एन क्यों बेटी म्हारी मांगी, थाने कोई न कोई बीजी चीज देंगे, मांगो तो कोई धन माल मांग लो। अन कहे भाई परणावणी वे, तो आपरी नाग कन्या है, बेटी है, मने परणाए दो। हाँ भाई। अन आप मने आपरी बेटी नहीं परणावो, तो म्हारे कईं सहीजे कोई नहीं। हाँ। मने पताळ लोक हूँ बाहर काढ दो। ओहो, जियो हाँ। है, आप नहीं परणावो, तो मने पताळ लोक हूँ बाहर काढ दो। हाँ भाई। नाग राजा विचार कीनो रे, आपणे बेटी तो परणावणी ज है। इन्ने आपणे जो बिन सपेरे कनूं छोड़ान बाहर काढ लाया, ठेठ पुगा दिया के बेटी परणा दो। नागणी ने पूछ्यो, आपरे नागणी ने पूछ्यो, नागणी कहे परणा दो बेटी। बेटी ने जान पूछ्यो के बेटी के, हाँ। ओ सेठ थारो हाथ मांगे, तू जा सके भेळी? के उणके पिताजी, आप माँ बाप दोई खुशी मने परणावो तो घणी जाऊं। हाँ। ओ भाई, बण सेठ रे पटा देवणी संवरी थापी है। जो नाग रो विवाह रो वे जो आमने जो रीति जो विवाह रोटी, संवरी मांड। हाँ। इन्होंने फेरा बीजा दे। होवे। हाँ, नागपुत्री परणा दी। होवे। हमें हुआ भाई हेठ जमाई बण गया। एन उठे रहे। हाँ। एन हेठ जान नाग ने कह्यो होवे। कि 12 साल पूरा हो गया। एन मने पासो घरे जाणो है। होवे। जणा उण नाग राजा कह्यो, ओहो। देखो, म्हारी बेटी थारे हाथे है। होवे। अरे रहणा चावो तो थाने होरा राखों। होवे। जाणा चावो तो थारे माथे निर्भर हो। होवे, जा सको। जा सको। हाँ, हाँ। पुत्री ने पूछे, बेटा, वो तो हेठ तो म्हारे जमाई तो घरे जाणो चावे, थूं जमाई जाए जठे जाऊं। होवे, जमाई लार जाणो। भेळी जाऊं। हाँ, हाँ। ओ भाई नागण ने हाली, नागण हाथे रवाना हुई है। ओहो। हमें दो जणा ही हेठ, नागण, कुत्तो, मिनी। होवे। ए स्यारों ही पासा रवाना होया। होवे। तो बा मण है नागणी रे कने ही। होवे। ले मण बावड़ी मोगरो पाणी दीनी, माग निकलिया बारे। होवे। तो बा मिणनो कहूँ किनो जो बा अंगूठी ही नी। होवे। पण अंगूठी रे मों मिण वण नागण फिटिंग कर दी। हाँ। आपरे हाथ रे मों अंगूठी पहरोड़ी। ओ बा भाई बारे आवते ही जो नागणियों रे वे जको हेंगों री पूरे माथे रे मों फण होया करे बे निशान वे मारो। होवे। उण बारे आवते ही फटा देणी बा मण फेरी। होवे। ज्यों तो जो केवड़े रो फूल बण गयो। ओहो। नाग री नागणी जणी जागा रे माथे वो केवड़े रो फूल बण गयो। तो माथे गूंथावाळो केवड़े रो फूल सुरंगी बास आवे। होवे। हमें बो हेठ, कुत्तो एन बा मिनी, होवे। एन बा हेठ रोणी, हाँ। बा नागण हाथे। होवे। हमें स्यारों ही फिरता, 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 हालतो, हालतो खासी पहुंच गया आपरा। होवे। तो आगे जगह गया, एक सपरा नदी रे कोठे गया है। हाँ। सपरा नदी रे कोठे गया, उठे जान बण हेठ कहे, अठे पाणी ठीक है, व्यवस्था ही है, एन अठे रेवण ने भी जो रोज बढ़िया है। होवे। एन वण नागण ने कह्यो कि तू आपणे महल बणा दे के। ओहो। तो भाई बण नागण है, बा कने मंसाधारी नागण ही, उणे अंगूठी कने, बा मिण कने ही। नागण तो उणे वो एकदम उणे पट देणी नागण उणे धूप जो कर मंत्र बोल, एन अंगूठी बारे महल तैयार होणो चाहिए। जण टेम रे में वो एकदम महल तैयार हो गयो। हमें वो महल तैयार होयो। होवे। तो उण महल रे में वो हेठ। ओहो। एन बा नागण, नाग कन्या हेठ ने परणायोड़ी, बे दो जणा। होवे। एन अठीने वो मिनी ने कुत्तो। होवे। तो वा नागण है जो बा अंगूठी ले, हाँ, हाँ। अंगूठी मारे भोजन होणो चाहिए। होवे। तो वा जेड़ो भोजन जेड़ो वारे मन में भावे, एन मन में सावे जेड़ो भोजन वो तैयार वे। हाँ। तो वो मनसिया धारण नागण जो आपरी मनसिया रे मन में जो सावे जको अंगूठी ने बन्ने माथे ओसाड़ लगा ने बन्ने माथे ठरको दे। ओए। अंगूठी रो ने बन्ने भोजन मन में सावे जको भोजन तैयार। ओहो। अबे बण माथे वो ठरको दे जणो उण में मुकुंद वणना तो वणे, बण में जो रिपिया टका सहीजे तो बण में हीरा पन्ना वे तो बण में वो बण में है, आपरे मनसिया में वे जो कोई हो जावे। हाँ। तो आपरे बेटा मौज करे, तो एक भी घड़ी लाख लाख री बीते। हाँ। एन उठे रहवे। उठे रहे न आपरे बेटा लहर करे। ओए भाई, तो बठे आपरे कोई बात री कमी नी। हाँ। तो उठे आप रहवे। एन सबरा नदी रे कोंठे उठे मकान बण गयो। पाणी घणो ही नावण ने। हवे। एन रेवण ने उठे फल फ्रूट घणा ही। ओहो। सहीजे तो भोजन भी जो मनसिया रूपी, मनसिया धारण नागरणी उण कने अंगूठी, बण अंगूठी मंगावे। आहा। एन कुत्तो, मिनी ने वो सेठ ने बा नागण उठे ही रहवे। हवे। ओ भाई, बे उठे आपरे के दिन व्यतीत होया है। हाँ, बा नागण एक दिन विचार कीनो। हवे। कि नदी वे है। आ नदी वे जो नदी में स्नान करना हो रहा है। हवे। हमें बा नागण स्नान करने वास्ते नदी में गई। उणे पतिदेव हूतो। हवे। बा स्नान करने वास्ते गई, एन बा स्नान करने, हम्बी स्नान करती करती बा यां, तो माथे बा केवड़े रो फूल बणायोड़ो। हाँ। तो बिनी केवड़े रो फूल री बिनी ऐसी सुगंध आवे, बा मनसिया धारण नागणी। तो बिनी ऐसी सुगंध जी आवे जोरदार जण टेम रे मो के अठने जणो किलोमीटर, अठने किलोमीटर, अठने जावे जड़े ये मगन हो जावे, अती उणमें सुगंध आवे। ओहो। तो बण आटी रे मो गूंथायोड़ी बाज नागण मो बण नदी रे मो झूलणी पड़ाई, झूलतो झूलतो खासी जेज हुई। हाँ। एन माथे हूँ बा केवड़े रो फूल हो, एन माथे बा जाली नोकोड़ी फूल है, जो वो पाणी रे मो, नदी रे मो बह गयो। हाँ। फूल नदी में गयो परो। तो नागण स्नान करती करा करूँ बाहर निकली। नागण स्नान कर कर बाहर निकली। हाँ भाई। बाहर निकली तो माथे रे मो हाथ फेरियो। ओहो। एन माथे रे मो फूल हो कोई नी। नी। नागण विचार कीनो रे, फूल नदी में गयो परो। ओहो। एन ओ फूल कणी मिल गयो, दुख करी। ओए। ओ फूल अण धरती रे माथे कने कने है कोई नी। आहा। ओ फूल, ओ फूल। तो सा ओ इण बात रो दूसरो भाग आपने केड़ो कोई लागो, आप कमेंट करन बता दीजो। अगर पहलो भाग तो आप सुणियो ही वेला, नहीं सुणियो वे तो आई बटन में इणी लिंक है और अंत स्क्रीन माथे वीडियो भी उपलब्ध है, आप देख सको। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो, इण मारवाड़ी बातों रे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइबर कर और घंटी रो बटन दबा दीजो, क्योंकि सबों पहला वीडियो अपलोड करते ही आप रे कने नोटिफिकेशन मिल जावे। तो पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।